जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन चैनल सीजी मास्टर 2.0 मा। तो आज मैं फिर लेके आया हूँ जबरदस्त मज़ेदार कॉमेडी रिएक्शन वीडियो। तो आखिर तक देखो, मज़ा आही। तो लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब जरूर कर दो, बड़ा मजा आही। नमक हराम। ठेका ला दिस हे, सामान ला लान नहीं देवय, 3 दिन पुट्टी ला करवाथे, कम से कम पेंट लान दे रहतिस, त पेंट ला कर पुरकाते, दूसरा घर ला काम करे जाबो का कि 4 दिन ला बुताबो। ए लकेश, ए लकेश, हाँ कुमार। लकेश। हाँ कुमार। पेंट ला लान के, पेंट ला कर पुरका रहतेन का भाई आज ले? पुट्टी का मोर किस? पुट्टी त 3 दिन ला घिसथन का भाई, काय घाल करवाबे ते? ऐसे? तब? कहाँ लाना पेंट ला? कौन सा पेंट? कौन सा? ऐसे? हाँ। कौन सा पेंट? अच्छा वाला। अच्छा वाला करवाना है क्या? अच्छा वाला, हाँ। अच्छा, 2-3 साल चले के लिए? हाँ, हाँ। एक काम कर, अच्छा वाला इमल्सन वाला ला। इमल्सन ला। हाँ, थोड़ा लंबा चले के वाला। ले चल, ठीक। अरे भाई, आराम से कर रे भाई, पैसा क्या तेरे फोकट के नहीं आए। हाँ, हाँ, मैं जानता हूँ, मैं जानता हूँ, मैं जानता हूँ। वहाँ बैठ के काय करथस? तोला का बैठ लो करो दे दो मैं। टिकू सेठ, राम राम। राम राम लकेश। मोला पेंट दे भैया, एक ठन घर में पोते बर। अच्छा। हाँ, थोड़ी सस्ता रहे, लेकिन अच्छा महंगा सन दिखे। बार बार महंगा रोवे। सस्ता रोवे, बार बार महंगा रोवे, एक ही बार भाई, घर में लगाथस का? हाँ, घर में। जोरदार वाला लगा ना जी, एक ही बार लगा दे, फुर्सत, देखे ला नहीं लागत 10 साल ले। ऐसे ना? ऐसो ना, वो रॉयल ग्लिट्ज के डब्बा है, लान तो 10 लीटर। ये दे देख, प्लास्टिक इमल्सन है, एक बार तैं लगाए देख लो, 10 साल तो देखे ला नहीं पड़े, जान नहीं लागे। ऐसे ना? हाँ। 13,500। ये तोला पड़ जाही 13,500। रेट ला मत दे। 13,500? हाँ। रेट ला मत दे। रेट मत देख, काम देख, क्वालिटी देख, जोरदार। ऐसे ना? हाँ। गांव भर में अलग दिखना चाहिए मोर घर। एकदम जोरदार दिखी। ले चल, ठीक। कतिक होइस? 13,500। आपको। दे दे। हाँ। ले गया था भैया। ले भैया, ठीक। ए कुमार। हाँ, लकेश भैया। ये पेंट है। लाने ने। अच्छा, लाने ने। अच्छा, महंगा पेंट है। सबसे महंगा पेंट है ये वाला। ऐसे? चल, चल, ठीक है। हाँ, मस्त, बराबर एकदम है। हाँ, हाँ, चल, ठीक है। ए, लकेश, हाँ। वो पेंट ला देस तो। ए कुमार। हाँ। सब नहीं तो तैं घोरे रहते। नहीं तो तैं घोरे रहते, तैं अस पेंटर। दिमाग खराब। एक एक घांव घोरूं तब तो एक बराबर कलर दिखी, अलग अलग घोरे में अलग अलग नहीं दिखी। हाँ, हाँ, ठीक, ठीक। दिमाग खराब। चल, बढ़िया घोर, बढ़िया पोत दे कुमार। और सुन ना, हाँ। असन पोत कि गांव भर में सबसे अलग मोर घर दिखा, लाल कलर बढ़िया है। तो चिंता नहीं कर, असन पोतहूं पूरा घर ताजमहल असन दिखी, समझे? तो कुमार कहाँ चालू कर दे पेंट? वो देख, चालू कर। वाह रे नमक हराम कुमार, साल भर ले कमाए रहा हूँ, महंगा पेंट लगाहूँ कहिके, सब पेंट ला गिरा दिए। मोर रोजी में काटबे भैया तोर पेंट के पैसा ला। कहाँ तोर रोजी में काटहूँ? ते तो एडवांस ले हस पूरा पैसा ला। ले अगले साल पोत देहूँ। अगले साल? चल तभी बताता हूँ। संगवारी हो, वीडियो यहीं उरक गिस। अगर हंसी लागिस होही, हाँस हाँस के पेट फूल गिस होही, मजा आ गिस होही, तो एक लाइक कर देहो, कमेंट कर देहो और सब्सक्राइब जरूर कर देहो यार। तो मिलथन फिर अगले वीडियो में।